लहूं, पी लहूं, लेकिन भात कभू नी रांधंव, मोर से आगी नी बरय। भाई, का ए सच में आगी बारे नी जाने? अरे जानथे, सारे कामचोर ए। त एकर अम्मा कहाँ चल दे हे जी? हैं? का जानी यार। त तोर अम्मा तो रांधथे का रे? नइ रांधय बबा, बिहनिया ले गोबर सेते चल देथे। भाई, लेकिन एकर अम्मा तो हमर घर बइठे रहिथे। एती आ ना। अरे, कइसे करथस? पी डरेस का? अभी तक तो नइ पिए हंव, लेकिन पीहूं कहिके सोचत हंव। मैं जात हंव गोबर कचरा करा। कहाँ जाबे? अरे, पिए बर तो पइसा दे दे। ए दई। 100 रुपया दे ना, अई काली जुवार दे दूहूं। कम से कम 50 रुपया दे दे। त जा ना, उधारी में पी लेबे। अब का बतावंव, कोई ला मना करे नहीं, अउ मैं मांगथंव देवय नहीं। जज साहब, मैं एक सवाल पूछना चाहता हूँ, ये आदमी मेरे क्लाइंट के घर क्यों गया था? अबे मैं तो, अबे कहि दे, कहि दे, कहि दे, कहि दे कि ताश खेले बुलाय गे रहेंव कहिके। नहीं, गोठिया न बे। माय लॉर्ड, मतलब साफ साफ हे कि इहिच ह हमर घर के छानी म चघे रहिसे अउ चघ के सबो खपरा मन ला फोर दे हे। अरे रुक जावा, तुंहर छानी के खपरा मन ला ये नहीं फोरे हे, तुंहर छानी म बेंदरा कूदे रहिसे। अरे आगी लगा देबे का, मोला बइहा बना देबे। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी। शांत, शांत, शांत। हेलो एवरीबॉडी, ये दे मैं रोबोट बनाए हंव, रोबोट। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर नाम हे समारू अउ पीथंव मैं ह दारू। ए ह डांस भी करथे। ए रोबोट ह गाना भी गाथे। माँ, मैं स्कूल नइ जावंव ना, सर मन पढ़ाथे त मैं भोकवा जाथंव ना। ए, पाँव परत हंव का? पाँव परत हंव। हाँ, हाँ, चल ठीक हे, चल उठ, चल बता बे, का देखेस तेला? मैं देखेंव बबा, एक ठक का ए ते जब्बड़ जान रहिसे, अउ अइसे, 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 अइसे अंटियावत रहय, न आँखी, न गोड़, न मुड़ी, न पूछी, कछु नइ दिखत रहय। अबे त काय देखेच रे? ए दीदी कहिस हवय, टेटका ला सांप ए कहिबे कहिके। मजा आया।